हरिः ॐ बाजश्च मे प्रसवश्च मे प्रयतिश्च मे प्रसीतिश्च मे दीतिश्च मे क्रतुश्च मे स्वरश्च मे श्लोकश्च मे श्रवश्च मे श्रुतिश्च मे ज्योतिश्च मे श्वश्च मे जदनेन कल्पन्तां प्राणश्च मे पानश्च मे व्यानश्च मे शुश्च मे चित्तञ्च म आधीतञ्च मे वाक्च मे मनश्च मे चक्षुश्च मे श्रोत्रञ्च मे दक्षश्च मे बलञ्च मे जदनेन कल्पन्ताम् ओजश्च मे सहश्च म आत्मा च मे तनुश्च मे शर्म च मे वर्म च मे अङ्गानि च मे स्थीनि च मे परुगुंखि च मे शरीराणि च म आयुश्च मे जरा च मे जदनेन कल्पन्ताम् ज्येष्ठ्यं च म आधिपत्यं च मे मन्युश्च मे भामश्च मे मश्च मे भश्च मे जेमा च मे महिमा च मे बरिमा च मे प्रतिमा च मे बरेखिमा च मे द्राघिमा च मे वृद्धं च मे वृद्धिश्च मे जदनेन कल्पन्ताम् सत्यं च मे श्रद्धा च मे जगच्च मे धनं च मे विश्वं च मे महश्च मे क्रीडाश्च मे मोदश्च मे जातं च मे जनिख्यमाणं च मे सूक्तं च मे सुकृतं च मे जदनेन कल्पन्ताम् अमृतं च मे मृतं च मे यक्ष्मं च मे नामयच्च मे जीवातुश्च मे दीर्घायितवं च मे नमितरं च मे भयं च मे सुखं च मे शयनं च मे सुखाश्च मे सुदीनं च मे जदनेन कल्पन्ताम् जन्ता च मे धर्ता च मे क्षेमश्च मे धृतिश्च मे विश्वं च मे महश्च मे संविच्च मे ज्ञात्रं च मे शुश्च मे प्रशुश्च मे क्षीरं च मे लयश्च मे जदनेन कल्पन्ताम् शं च मे मयश्च मे प्रियं च मे नुकामश्च मे कामश्च मे सौमनसश्च मे भगश्च मे द्रविणं च मे वदरं च मे श्रेयश्च मे वसीयश्च मे जशश्च मे जदनेन कल्पन्ताम् ऊर्च मे सुनृता च मे पयश्च मे रसश्च मे घृतं च मे मधुश्च मे सग्धिश्च मे सपीतिश्च मे कृखिश्च मे वृष्टिश्च मे जैत्रं च म ओद्भिद्यं च मे जदनेन कल्पन्ताम् रयिश्च मे रायश्च मे पुष्टं च मे पुष्टिश्च मे विभु च मे प्रभु च मे पूर्णं च मे पूर्णतरं च मे कुयवं च मे क्षितं च मे नं च मे क्षुश्च मे जदनेन कल्पन्ताम् वित्तं च मे वेद्यं च मे भूतं च मे भविष्यं च मे सुगं च मे सुपथियं च मरिद्धं च मरिद्धिश्च मे क्लिप्तं च मे क्लिप्तिश्च मे मतिश्च मे सुमतिश्च मे जदनेन कल्पन्ताम् व्रीहयश्च मे जवाश्च मे माखाश्च मे तिलाश्च मे मुद्गाश्च मे खल्वाश्च मे
प्रियङ्गवश्च मेणवश्च मे श्यामकाश्च मे नीवाराश्च मे गोधूमाश्च मे मसूराश्च मे जदनेन कल्पन्ताम् अस्माच्च मे मृत्तिका च मे गिरयश्च मे पर्वताश्च मे सिकताश्च मे वनस्पतयश्च मे हिरण्यञ्च मे यश्च मे श्यामञ्च मे लोहञ्च मे शीशञ्च मे त्रपुच मे जदनेन कल्पन्ताम् अग्निश्च म आपश्च मे विरुधश्च म ओखदयश्च मे कृष्टपचयाश्च मे कृष्टपचयाश्च मे ग्राम्याश्च मे पशव आरण्याश्च मे वित्तञ्च मे वित्तिश्च मे भूतञ्च मे भूतिश्च मे जदनेन कल्पन्ताम् वसु च मे वसतिश्च मे कर्मश्च मे शक्तिश्च मे थश्च म एमश्च म तिया च मे गतिश्च मे जदनेन कल्पन्ताम् निश्च म इन्द्रश्च मे सोमश्च म इन्द्रश्च मे सविता च म इन्द्रश्च मे सरस्वती च म इन्द्रश्च मे पूखा च म इन्द्रश्च मे बृहस्पतिश्च म इन्द्रश्च मे जदनेन कल्पन्ताम् मित्रश्च म इन्द्रश्च मे वरुणश्च म इन्द्रश्च मे दाता च म इन्द्रश्च मे त्वष्टा च म इन्द्रश्च मे मरुतश्च म इन्द्रश्च मे विषवे च मे देवा इन्द्रश्च मे जदनेन कल्पन्ताम् पृथिवी च म इन्द्रश्च मे अन्तरिक्षञ्च म इन्द्रश्च मे द्यौश्च म इन्द्रश्च मे शमाश्च म इन्द्रश्च मे नक्षत्राणि च म इन्द्रश्च मे दिशश्च म इन्द्रश्च मे जदनेन कल्पन्ताम् अग्निशुश्च मे रश्मिश्च मे दाभ्यश्च मे दीपतिश्च म उपागुंशश्च मे तर्जामश्च म इन्द्रवायवश्च मे मेत्रावरुणश्च म आश्विनश्च मे प्रतिपस्थानश्च मे शुक्रश्च मे मन्थी च मे जदनेन कल्पन्ताम् आग्रयणश्च मे वैश्वदेवश्च मे ध्रुवश्च मे वैश्वानरश्च म इन्द्राग्नश्च मे महावैश्वदेवश्च मे मरुत्वतीयाश्च मे निकेवल्यश्च मे सावित्रश्च मे सारस्वतश्च मे पात्नीवतश्च मे आर्योजनश्च मे जदनेन कल्पन्ताम् शुश्च मे चमसाश्च मे वायव्यानि च मे द्रोणकलशश्च मे ग्रावाणश्च मे दिखवणे च मे पूतवृच्च म आदवनीयश्च मे वेदिश्च मे बरेहिश्च मे ववृधश्च मे स्वगाकारश्च मे जदनेन कल्पन्ताम् अग्निश्च मे घर्मश्च मे कर्मश्च मे सूर्यश्च मे प्राणश्च मे स्वमेधश्च मे पृथिवी च मे दितिश्च मे दितिश्च मे द्यौश्च मेऽङ्गुलयः शक्वरयो दिशश्च मे जदनेन कल्पन्ताम् व्रतं
च म ऋतवश्च मे तपश्च मे संवत्सरश्च मे होरात्रे उर्वष्टिवे बृहन्द्रथन्तरे च मे जदनेन कल्पन्ताम् एका च मे तिस्रश्च मे पञ्च च मे सप्त च च मे नव च म एकादश च मे त्रयोदश च मे पञ्चदश च मे सप्तदश च सप्तदश च मे नवदश च च एकविंशतिश्च मे त्रयोविंशतिश्च मे पञ्चविंशतिश्च मे सप्तविंशतिश्च मे नवविंशतिश्च एकत्रिंशश्च मे त्रयस्त्रिंशश्च मे जदनेन कल्पन्ताम् चतस्रश्च मेष्टौ च मे द्वादश च मे षोडश च मे विंशतिश्च मे चतुर्विंशतिश्च मे अष्टाविंशतिश्च मे द्वात्रिंशश्च मे खट्त्रिंशश्च मे चत्वारिंशश्च मे चतुश्चत्वारिंशश्च मे अष्टाचत्वारिंशश्च मे जदनेन कल्पन्ताम् चतस्रश्च मेष्टौ च मे द्वादश च मे षोडश च मे विंशतिश्च मे चतुर्विंशतिश्च मे अष्टाविंशतिश्च मे द्वात्रिंशश्च मे खट्त्रिंशश्च मे चत्वारिंशश्च मे चतुश्चत्वारिंशश्च मे अष्टाचत्वारिंशश्च मे जदनेन कल्पन्ताम् च मे त्रयवी च मे द्वितीयवाट् च मे द्वितीयोहि च मे पञ्चाविश्च मे त्रिवशश्च मे तुर्जवाट् च तुर्जोहि च मे जदनेन कल्पन्ताम् पष्टवाट् च पष्टौहि च उक्षा च वशाश्च ऋखवश्च बेहयश्च नडवाश्च धेनुश्च जदनेन कल्पन्ताम् आजाय स्वाहा प्रसवाय स्वाहा तीजाय स्वाहा क्रतवे स्वाहा बसवे स्वाहा हर्पतये स्वाहा हेमुग्धाय स्वाहा मुग्धाय वेनगुंषिणाय स्वाहा वेनगुंषिण आन्त्यायनाय स्वाहान्त्याय भुवनाय स्वाहा भुवनस्य पतये स्वाहा धीपतये स्वाहा
प्रजापतये स्वाहा इयन्तेराण्मितराय जन्ता सिजमन ऊर्जे त्वा वृष्ट्यैत्वा प्रजानान्त्वाधिपतियाय आयुर्जदनेन कल्पतां प्राणो जदनेन कल्पतां चक्षुर्जदनेन कल्पता गुंसोत्रं जदनेन कल्पतां वाग्जदनेन कल्पतां मनो जदनेन कल्पतामात्मा जदनेन कल्पतां ब्रह्म जदनेन कल्पतां ज्योतिर्जदनेन कल्पतां गुंस्वर्जदनेन कल्पतां पृष्ठं जदनेन कल्पतां जदन्योज्जदनेन कल्पतां स्तोमश्च जजुच्च ऋच्च सामा स्तोमश्च जजुच्च ऋच्च सामश्च बृहच्च रथन्तरञ्च स्वर्देवा अगन्मा मृता अभूम प्रजापतेः प्रजा अभूम वेट् स्वाहा हरिः ओम।